तुंहर स्कूल म का का पढ़ाइस रे लइका हो तुंहर गुरुजी ह? आवा तो ए मेरन, बतावा सब झन मोला का का पढ़ाइस तेला। मैं बतावंव बाबा, का पढ़ाइस मोर स्कूल म? ले बता बेटा डेमचुल, ले बता। हमर गुरुजी ह ना बाबा, का पढ़ाइस बतावंव? बता ना रे डेमचुल, कतका टिम बताबे? A for apple, B for ball, C for cat, D for dog. बढ़िया बेटा डेमचुल, अउ का पढ़ाइस रे, बता ना रे। बात हे आमा के टोकरी, 6 बरस के छोकरी, भर के लाइस टोकरी, टोकरी म आमा हे, नइ बतावत हे दाम हे। देखा देखा के टोकरी, हमला बुलाथे छोकरी, हमला देथे आम, नइ बतावत हे नाम। अब नाम नइ पूछन, चल आमा ला चूसन। एक नंबर बेटा डेमचुल, बहुत होशियार हच रे। तोला का पढ़ाइस रे करिया, सुना तो। मोला बाबा, मैं बतात हंव, पार 2 पढ़ाइस हवय, चार चना। सुना ना तो रे, जल्दी कर सुना। त ले सुन बाबा, बतात पढ़ात हंव। पार 2, चार चना। पइसा तीर म होतिस त चार चना लातेन, चार म के एक चना सुआ ला खवातेन, सुआ ला खवातेन त टाँय टाँय गातिस, टाँय टाँय गातिस त बड़ा मजा आतिस। पइसा तीर म होतिस त चार चना लातेन, चार म के एक चना घोड़ा ला खवातेन, घोड़ा ला खवातेन त पीठ म बइठातिस, पीठ म बइठातिस त बड़ मजा आतिस। पइसा तीर म होतिस त चार चना लातेन, चार म के एक चना मुसवा ला खवातेन, मुसवा ला खवातेन त दांत टूट जातिस, दांत टूट जातिस त बड़ा मजा आतिस। वाह बेटा करिया, एक नंबर गाएस रे, मजा आगे। अइसने पढ़े कर। अरे बुढ़वा, तोला का पढ़ाइस रे? बता ना बेटा, तहूँ रे। मोला बाबा अनार के बारे में पढ़ाइस। नानी खावय लाल अनार, चुहके आमा पके रसदार। नोनी गावय सुग्घर गाना, राखे सरोता सुनथे नाना। मोनू के चलत हेवय जिहाज, कमल फूले हे सुग्घर आज। तुमन तो भारी होशियार हो रे, अइसने बढ़िया पढ़े करा बेटा। तोला का आथे नोनी, तहूँ बता ना वो। मैं ना बाबा राजा वाला बताहूँ। ले सुना वो नोनी। आजा आ राजा, ममा लान बाजा, कर ममा ढम ढम, नाच राजा छम छम। सबो झन बढ़िया होशियार हो रे। कल जरूर शाम को पूछहूँ, जावा अभी खेला।